जय जगन्नाथ। श्रीमती प्रभाती महापात्र पंडा यूट्यूब चैनल भरोसा प्रभा को मोर सुस्वागत सहित शुभ अभिनंदन। मु सूर्यकांति दास बगाड़पड़ा जाँरा जटनी खोर्धा मोर समस्त प्रिय श्रोता मान मोर स्वरचित कविता दुहिता सावित्री भेटी देवाई जाऊँगी। जदि आपण मान भल लगे लाइक कमेंट कर मत उत्साहित करें। तेज आसतु आम शुणा कविता दुहिता सावित्री। हस्तिनापुर कटके श्रीकृष्ण को देखी धर्मराज युधिष्ठिर प्रश्न जे पूछती केउ व्रत कले नारी हुए भाग्यवती सुखे संतान कुटुंबे पतिव्रता सती बोलती मुरलीधर सावित्री व्रत कले बहु पुण्य मिले कली रे अद्भुत मद्र देशे अशोकपति नामे नृपवर राणी कौशल्या गुण रे रूप रे अपार निसंतान हेतु राजा राणी मन दुख प्रतिकार यज्ञ कले नहीं साधु संत सावित्री मंत्र ध्वनि रे कंपिला नगर राणी स्वप्न रे देखिले कन्या सुकुमार किछि दिन अंते राणी गर्भ हेले गर्भवती 10 मास 10 दिने दुहिता जे प्राप्ति सावित्री मंत्र व्रतरु नाम जे सावित्री गुण आचारे विचारे रूपे चंद्र कांति शशि कला परी कन्या दिनु दिन बढ़े शैशव कैशोर छाड़ी यौवन को गढ़े स्वयंवरे न मिलिले मन लाखी बर मांडव्य ऋषि बोइले शोचना न कर सावित्री जे स्वेच्छारे बाछुनी जपति मन जानी बुद्धि विधि मते खंजिला नियति सखी सहचरे सती बने बुले घुरी रूपवंत बपु दीप्त देखिले सुंदरी पति रूपे बाछी नेले अंतर मध्यरे खुशी रे हृदय नाचे फेरी निज पुरे विधि दुलाल नारद मनरे विषाद देखी प्रश्न पचारते राणी नृपनाथ सर्वजना वर्तमान भूत भविष्यत सत्यवान अल्पायुजे एहाई निश्चित सावित्री हृद मनरे सत्यवान बरी केवल लोक पचार उपेक्षा करी कन्या पासे पिता माता नारद हारिले लक्ष्मी नारायण पूजा परामर्श देले अशोकपति अनुभवे से ऋषि कुमार नारद तांकर भ्रम करिले जे दूर जुमत्सन राजन जे राजबाड़ी तांको शत्रु पासे छाड़ी देई बुलती दिगंत मालविका राणी पुत्र नाम सत्यवान नृपति जन्मरु अंध विधिर विधान विवाह करे सावित्री पति साथे रही शाशु शशुर को बहु सम्मान दियई चाहू चाहू प्रवेशिला ज्येष्ठ अमावास्या मन आंदोलित कला नारद भाषा
କାଷ୍ଟ ହାଣିବା ନିମନ୍ତେ ସତ୍ୟବାନ ଚଳେ ସହାସ ବଦନେ ସତୀ ସ୍ୱାମୀ ସାଥେ ମିଳେ କାଷ୍ଟ ହାଣୁ ସତ୍ୟବାନ ପଡ଼ିଗଲେ ତଳେ କି ହେଲା ବୋଲି ସାବିତ୍ରୀ ହୋଇଲେ ସୂର୍ଯ୍ୟପୁତ୍ର ଯମରାଜ କଲେ ଆଗମନ ସତୀତ୍ୱ ବଳରେ ତାଙ୍କୁ ଯମ ଦୃଶ୍ୟମାନ ଜନ୍ତୁପତି ବୋଲେ ସତୀ ପତି ପ୍ରାଣ ଛାଡ଼ି ଅନ୍ୟ ବର ବାଞ୍ଛା କର ଫେର ନିଜ ବାଡ଼ି ପ୍ରଥମ ବରେ ଶ୍ୱଶୁର ଦୃଷ୍ଟି ଶକ୍ତି ଫେରୁ ନିଜ ରାଜ୍ୟ ଫେରି ପାନ୍ତୁ ଦୁଃଖ ତାଙ୍କ ସରୁ ଦ୍ୱିତୀୟରେ ଅପୁତ୍ରିକ ପିତା ଯେ ମୋହର ପୁତ୍ର ଦାନେ ବଂଶ ରକ୍ଷା କରୁଣା ଯେ କର ଶେଷେ ମାଗିଲେ ସାବିତ୍ରୀ ପୁତ୍ର ସତେ ଏକ ସ୍ୱାମୀ ଓର ସରୁ ଦିଅ ଭବେର ଟେକ ଅସ୍ତୁ ବୋଲି କହି ଦିଅନ୍ତେ ସାବିତ୍ରୀ ଖୁସିରେ ନ୍ୟାୟବନ୍ତ ଧର୍ମରାଜ ଏ ସାରା ସଂସାରେ ସ୍ୱାମୀ ବିନା ସତ ପୁତ୍ର କେବଣେ ସମ୍ଭବ ଜୀବନ ଚକ୍ରର ପ୍ରଭୁ ସଦା ନିୟନ୍ତକ ଯୁଗେ ଯୁଗେ ରଖିଅଛ ସଂସାରର ଟେକ ମୋହର ମିନତି ସ୍ୱାମୀ ଜୀବନକୁ ରଖ ଭକ୍ତି ଶକ୍ତି ମନ ବଳେ ଜିତିଲୁ ସାବିତ୍ରୀ ସ୍ୱାମୀ ଶ୍ୱଶୁର ସଂସାର ସବୁତ ସମ୍ପତ୍ତି ସାବିତ୍ରୀ ବ୍ରତ କରିଲେ ଶୁଭ ବିଧି ମତେ ଶାଢ଼ୀ ଶଙ୍ଖା ସିନ୍ଦୁରକୁ ଫଳର ସହିତେ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ପୂଜି ନାରୀ ସାଧ୍ୟ ମତେ ସୁଲକ୍ଷଣୀ ଭାବେ ଜୀବନ ତାବିତେ ଶକ୍ତି ଭକ୍ତି ବିଶ୍ୱାସର ହୋଇଛି ମିଳନ ଦୁହିତା ଦୁଇ କୂଳର ହିତା ବୋଲି ଜାଣ ଜୟ ମା ସାବିତ୍ରୀ।